संगवारी हो, स्वागत है मोर यूट्यूब चैनल मोर व्लॉग में। और आज हमन आए हन धमतरी अंगार मोती माता के दर्शन करे बर, घूमे बर। तो आप मन ला भी मैं दर्शन करात हूँ, आप मन वीडियो में बने रहो। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ मंदिर की ओर। तो हमन पहुंच चुके हन अंगार मोती मंदिर और यहाँ भीड़ दिखत हे। तो भाई, अतना जल्दबाजी में मोजा उल्टा पुल्टा पहन के। अतना जल्दी से माता रानी के दर्शन करे बर कि वो मोजा ये लोग कैसे कैसे पहन। तो माता रानी के दर्शन हो गए हे, आप मन भी दर्शन कर लो वीडियो के माध्यम से। मंदिर से जात हन अब बकरा खाए बर, काबर बकरा वाले मोर मौसी मन बकरा लेके आए हे, तो देखथन बकरा बचे हे कि नहीं बचे हे। तो अभी जूता चप्पल पहनत हन, ओकर बाद चलत हन हमन। आए रहेन यहाँ बकरा ढूंढत रहेन, मतलब बकरा बने मौसी मन लेके आ रही, चलो ओमन घर चले गए। तो अभी हम इकर मन के प्लान चलत हे कि मांग के खाबो, मांग के खाबो, ऐसे मांग के खाना चाहिए, लेकिन देखथन कोन दिही तेला, व्लॉग में बने रहू। बने रहो, कैसे मांगथन तो वो बताएं। ए हो डान मांग। तो एमन ह गे रिहिसे प्रसाद मांगे बर सब्जी, लेकिन एमन ला नइ मिलिस हे, एमन वापस आत हवे। ओकर बाद फाइनली मिलिस हे दूसर जगह, तो बुलात रहिस हे, तो अब हमन चले गेन। अउ मैं तो खांव नहीं बकरा। चलिए, एमन मांग लिस अउ खाए बर भी बैठत हे, तो मैं एकर मन के व्लॉग शूट करूँ, एमन खाही तो। ये ह सब जुगाड़ करी। बैठे के भी लाही। बैठे बर भी लाही अउ खाए बर भी मिलत अभी। खाना वाना सबके जुगाड़ हो गे हवे, अउ ये खाना देने वाला के भी जुगाड़ हो गे। देखा तो कैसे पोरसत हवे भात साग ला, अउ एमन ला बकरा हे कहिके चिकन साग ला खवा दिस हवे। तो भी से बचे रहिस एमन ला, अउ खाना रहिस हे, तो एमन अउ सब्जी जुगाड़ करत रहिस। हमन के दिन आज ऐसे बीतत हे, बीत ही लगत हे, शाम तो हो गे, रात ऐसे होही। बस एकर कर, ओकर कर प्रसाद मन के मला खाना हे बकरा। बकरा खाना है, कैसे भी करके खाना है। अउ अभी हमन अभी तक वो मिनी गोवा साइड नहीं गए हन। तैयारी करत हे, काबर बताओ संगवारी हो, ओ हालात हे पतरी में सीधा धर। बाप रे, एला बोल, आओ सही कर तिहार हे। एकदम हवा। चलो खाओ। तिहार अब खाओ। इतना गर्मी। दोपहर के बात करत रहे, फर ला नहीं गिन सको, खाओ। मजा आ गया। अतना तो कैसे रहिस हवे चिकन, कितना सारा रहिस हे, अब देखो कितना सारा होगा। हमेशा हमन लेट जाथन और लेट हर जगह लेट होथन, वैसे यहाँ भी लेट हो गए ना। आप मन ला दिखत नहीं होही, पानी और बादल ह सब मिक्स हो गिस होही, लेकिन डैम में बहुत अच्छा लगत हे, मस्त लाइटिंग होत, वहीं जाबो अगर जाए दी तो। तो यहाँ पे कुछ इस तरीके से चमत्कार होने वाला है कि अपन सेटिंग के नाम लेना है और ओला मतलब कितना प्यार करथस वो नाम वापस आही ओकर, और अगर दूसर से करो तो दूसर के नाम आही। एक बार पुकार के देखो, चल चल ते पुकार। मेला हो गए, देखो तो आप मन ह यहाँ के मड़ई मेला घूमो, कुछ कहीं लेना देना तो देखो। ये दुकान मन ला भी सब बंद करत रहिसे, काबर कि रात हो गए रहिसे, तो हमन कुछ ले भी नहीं पा हवन। अभी जाथन हमन मिनी गोवा की ओर, और मिनी गोवा ला देखथन। अभी रात हो गए काफ़ी, लेकिन कोई नहीं, मैं दिखाहूँ आप मन ला, अगर हमन ला देखे बर दी तो। तो ये रास्ता है मिनी गोवा के, तो चलथन मिनी गोवा। मिनी गोवा कुछ इस तरीके से दिखत हे, मतलब ये है रिसोर्ट, और एमन मतलब एकदम दिखत ही नहीं है यहाँ दिन के घूमे के ला, हमन ह रात को घूमत हन, हमन ला हमर टाइम है घूमे के। घोड़ा हमन है ये वाला मंदिर आहन, अभी कौन सा मंदिर है नहीं पता मोला, फर्स्ट टाइम आहा धमतरी में ही है। रुद्री डैम। यहाँ हमन आज बिरई माता मंदिर और बिरई माता मंदिर के दर्शन करबो तो आपको पता चलेगा। अब आगेन बिलई माता मंदिर, आप मन दर्शन कर लो माता रानी के। मस्त टाइम में हमन मंदिर पहुँचे हन, आरती के टाइम में आरती वारती करके हमन निकल गेन घर। तो मोर व्लॉग यहीं पे एंड करत हूँ मैं, हाँ, अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।